दव पैरी सर। अगर निम्है हेद्दे मोबाइल, कैलकुलेटर, जियो फोन, पर्ची या तो नकल नन्ना वाला चीज रई, अबड़र गही जिनगी झंड मनो कालो। अरे यार, ई मुल्ला कुक्कस फेर चल बच्चा। ई तो हड़आ मा चिदस। एन गा मॉनिटर हिकदन, एंगा गोट्टा ख्याल रई। अक्कुन गा 3 घंटा बछरकी रई। एन तो बेडरा दिक्की हूँ लिखा ओंगदन। पहले इबड़ा चुहड़वर नेरदन एन्दरा लिखनर। अक्कुन हूँ साला 1 घंटा बछरकी रई। साला टाइम पास हूँ मा मना लगी। एका बारी 10 मिनट बछरो जे एन लिखोन। अब इन्ना टाइम बछरकी रई। अक्कुन हूँ एरा तो 1 घंटा बछरकी रई। 4 नंबर कॉलम सर। कोई नंबर वाला काना। मटियार की ओक्का अरा अपन पेपर लिखा। नीन इसन परीक्षा चिआ बरचका रअदी कि नंबर गिना बरचका रअदी? इसन हूँ मनो कालो सर, एंगन काला चिआ। ओन्टे कुना बछरकी रई। ओन्टे कुना बछरकी रई मतलब? मला सर, मतलब सर, मतलब ओन बार ही कालोन सर, अक्कुन भर कालोन सर, फेर मा कालोन। कला बोंगा इस्ते। हेक्खन एन्दरा धरचका रअदय नीन। नीन एन्दर ले घुरी घुरी इजा लगदय। अच्छा लक्की रई का निंग्है सीट नू। घुरी घुरी इजा लगदस। नीन एन्दर ले होला खरका रअदय हो। ओन्टा लाइन नू सोझे ओक्का। ओक्का गे हुलुराद मल्ला। ई कोहाँ परचकर के कर। अभी इन्ना टाइम बछरकी रई। निंग्है इलेक्शन हूँ काना रई का। परीक्षा लिखा बरचका रअदी कि टाइम मेना बरचका रअदी? May I come in, sir? हाँ, बरा। नकल नना केरका रहचकय नीन मा? मल्ला सर, नकल मल्ला नना केरका रहचकन। चाड़े चाड़े तेंगा चिआ, नकल नना केरका रहचकय मा? सर, एन नकल इकला हूँ मा नन्दन सर, एन प्रिंसिपल गही कसम मोख़दन। इदी हो मनमा, इजगु बरा। इसिन चेक नन्ना तो बढ़िया से, ईस गुसन पर्ची गुट्ठी तो मल्ला, एकसानुम नुड़तका तो मल्लस। सर, ईस एन्दरा हूँ मल्ला। सर, एन बाचका रहचकन मा, एंग्है एन्दरा हूँ मल्ला। बुचा, निंग्है किचरी कोल्ला, दूसरारिन बुद्धू कमके। मला सर, मला, एन किचरी मला कोल्ला। एन बआ लगदन मा कोल्ला। मला सर, मला। बुचा, पैंट कोल्ला। मला सर, मला, एन पैंट तो हरगिज मला कोल्लोन सर, काहे कि एन चड्डी मा। चाड़े कोल्ला नीन। मला सर, मला, एन नकल मला नन्दन सर, अम्बा चिआ एंगन सर। एन तीन गुटी गिनोन, नीन निंग्है झुला पैंट कोल्ला तहले। मला तो बेजोड़ पसना मनो निंगन। और एंग्है करे जेतना दबरारना रई दबरारा कला। एक, दो, अब कोल्ला बेटा, तीन। ईद एन्दरा हिकी हो? नीन तो गजनी ता आमिर खान बना दिकी बरचका रअदय। अब नीम एन्दरा नेरा दरा बोंगा बोंगा लिखा लगदय। मटियारा दरा ओक्का। और एंग्है करे जेतना दबरारना रई, दबरारा कला। और सुगना नीन अपन झुला पैंट अत्ता पुंदरा और अपन सीट नू ओक्का कला। और निंगा जेतना दबरारना रई, एंग्है करे दबरारा कला। अरे यार, एन एन्दरा हूँ मा लिखका रअदन यार। प्लीज यार, एदा एंगन यार, एक निक्का से लिखोन यार, एदा। एंग्है एरा दिकी चाँड़े लिखा, मला तेन पेज पलटोन चिओन। जा, जा, लिखा लगदन, चाँड़े लिखा लगदन। 5 मिनट रई केरा। जेतना अमरा लगी हुरमी चाँड़े चाँड़े लिखा। और एंग्है करे जेतना दबरारना रई, दबरारा कला। नीन एन्दरा असन तका लगदय। बच्चा तैले असकी पेपरन। ओए, अस निंग्है पेपरन एरा दिकी लिखा लगी। इन्ना मिनट बछरा लगी सर जी? बस 2 मिनट बछरा लगी। स्टॉप नना अब, मंजा केरा बेड़ा। चिआ होरमर अपन अपन पेपर चिआ। ओन्द्रा, ओन्द्रा चिआ, चिआ हो नीन चिआ। ढेर बग्गे लिखचके चिके, चिआ। हुरमी लिखा दरा हंदरा लगदय नीन, बहुत बढ़िया। बुझारा लगी 100 नू 100 नंबर निंगा गे ख़क्खरो। चिआ पेपर हाली। मला सर, मला, अक्कुन तो एंग्है नामे हूँ मला लिखचका रअदन। भितरे कला असन। लिखचके का मा लिखचके थोड़ी अख़ा लगदन। थैंक्स यार, इन्नेला तो निक्की अपन पेपर एदा गे राजी हूँ मला मन्नर। नीन तो यार गोट्टा पेपरन मेना चिलचके। निंग्है भला मनो यार, गोट्टा कॉपी पेस्ट नंजकिन तन यार, निंग्है एकासे रहचा अन्ने लिखचकिन। गुचान ती कोड़ेम नंजकय यार, एंगा हूँ एन्दरा हूँ मला उरिया रआ यार, एन हूँ गोट्टा क्वेश्चन पेपरन एत्ताचकन। और नीन हूँ एंग्है एरा दरा पूरा एत्ताचकय। अज्जम दव मंजा और एन्दरा। निमा वीडियो बढ़िया लग्गिया होले बग्गे ती बग्गे आलर गे शेयर ननके अरा लाइक भी ननके। अक्कु ती एंग्है चैनल नन सब्सक्राइब मल नंजका होले सब्सक्राइब ननके अरा बेल आइकन नू कालर की ऑल नू सिलेक्ट ननके। एन निमन तहे दिल ती धइन बअदन, जोहार, जय झारखंड और एंगन एन्नेम सपोर्ट नना तरके।